त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, आज आप मन ला देखावत हव अउ घुमावत हव हमर पास वाला गांव, कम से कम बालसमुंद असन हे, पास वाला गांव नहीं, थोड़ा सा दूर में हे, मुहरेंगा। त संगवारी हो, मुहरेंगा में आज बाजार हे, त वहाँ के बाजार ला देखावत हव संगवारी हो, कैसे भराथे अउ कतका बड़े। बने रहो संगवारी हो हमर व्लॉग में। संगवारी हो, देख सकथव ये रोड ला, आप मन तो जानतेच हो, ये जोगीपुर वाला रोड हे, आप मन ला देखा चुके हव। ये हरे संगवारी हो मुहरेंगा बाजार। देख सकथव संगवारी हो, आज के मार्केट यहाँ के कुछ खाली हे, बहुत खाली हे, उतना भरायच नहीं ज्यादा। टमाटर 20, टमाटर 20, टमाटर 20। सेमी लो 20 रुपया, सेमी खाओ। संगवारी हो, आप मन ला घुमाबो हमर बालसमुंद के बाजार, काबर कि यहाँ उतना खास नहीं हे। हमर बालसमुंद के तगड़ा भराथे संगवारी हो, आप मन ला हमर बालसमुंद के बाजार देखाबो। देख सकथव पीछे में मार्केट लगे हे, अउ मैं यहाँ ये जगह वीडियो बनावत हव। कई आदमी मोला देखत हे, लेकिन मोला घंटा फर्क नहीं पड़ा, काबर कि तो मोला अपन से मतलब हे, देखने वाला, हंसने वाला का मोर वीडियो बना दी, नहीं बना सके। एकर से अच्छा मैं खुद मेर वीडियो बनात हव अउ देखत हे, देखन दे। उतना खास नहीं हे मार्केट ह, आज बहुत खाली, बहुत खाली। देख सकथव मैं बरबट्टी लुहूँ कहिके कहत रहेंव, लेकिन अगरबत्ती हे ओकर अच्छा से भी, अच्छा से नहीं हे का, वो का अच्छा नहीं। देख सकथव मैं पालक भाजी खोजत हव अच्छे तगड़ा वाला, काबर कि पालक भाजी में सबसे फेवरेट। एकर गोभी तगड़ा दिखत हे। यहाँ के बाजार आज के बहुत खाली हे, धीरे धीरे भरावत हे, अभी आए भी नहीं हे। मोला लगे गर्मी बहुत ज्यादा। संगवारी हो देख सकथव गुपचुप सेंटर, हमन खाबो गुपचुप। ऐसे चाट वाट बना। ये बन गे मोर चाट संगवारी हो, देख सकथव। अब खाए के बाद पता चलही कि एमा स्वाद हवय कि नहीं। ये देख, मीठा वड़ा देस का यार, दही बस डालते नहीं। नमक डाल तो सीखा। संगवारी हो देख सकथव कैसे गरम गरम पकौड़ा निकलत हे। आलू चिप्स मतलब। थोड़ा सा सिट्ठा हवय एकर आलू चिप्स ह, के हम फिर भी से हव कि सब डालही कि नहीं डालही, मोला का पता। देख सकथव संगवारी, छोटे हे बाजार, ज्यादा बड़े भी नहीं हे। त संगवारी हो, देख सकथव, ये तो रहिस मुहरेंगा बाजार। अब मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। अउ बालसमुंद के बाजार में आज तो शनिवार हे, कल संडे, आप मन ला सोमवार के बाजार देखाथन संगवारी हो हमर। तब तक के लिए जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मुहरेंगा बाजार कैसा लगिस हे आप मन कमेंट में बताहू। एकर से अच्छा हम आप मन ला हमर सोमवार बाजार बालसमुंद ला देखाबो संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू कैसे लगिस तेला।